की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। वीणावाळी माऊली। खूप सुंदर विचार आपणो गजानन भिया। हा। आणि पवन भाऊ। वा, वा, वा। खूप सुंदर विचार आपणे तर मांडे। जीवन लाडेरो। हा। मळोच घर तोन भाडेरो। बराबर छ? हा। ई घर भाडेरो छ। भाडेरो छ। घर भाडेरो छ। भाडेरो छ। हा। जेरे कंती लाय, वोन वापिस, वोन वापस देणो छ। वा, वा, वा। पाची कंती उसना लायचा, हा। अन पाचीन परत देणो छ। देणो छ। शाबास। छनी? हा। कुमार भजन रे। हा। कतेती लायो रे, कतेती लायो। ई झिगला तू रे कतसी लायो। ई झिगला तू रे कतसी लायो। हा, कतेती लायो रे, कतेती लायो, ई झिगला तू रे कतसी लायो। ई झिगला तू रे कतसी लायो। पंचमशक्तीमा। बोला। हा, वो तो चार भाग पडगे रे तोमा। तिन्हीमा घोळायो रे, तिन्हीमा घोळायो। झिगला तू रे कतसी लायो। झिगला तू रे कतसी लायो। रुवेन लेगे रे पंचम फॅक्टरीमा, हा। वो तो चार भाग पडे तो। पडे तोमा। वा, वा, वा। संदीप। हा। चार भाग कुणसे? देख नी। अंडज खाण, जारज खाण, सोदेज खाण, उद्भिज खाण। वा, वा, वा। चार भाग पडगे। पडे। हा। आपणे रू, हा। रू म्हणजे कपासेन कच। कपासेन। अन हिंदीम जर देखे, आत्मा। तो रू म्हणजे आत्मा। आत्मा होतो। रू म्हणजे आत्मा होतो। आत्मा। वा, वा। छनी? हा। लेगे पंचम फॅक्टरीमा चार भाग। पडे तोमा। तिन्हीम वलायो रे, तिन्हीम वलायो। हा। तिन्हीम वलायो म्हणजे काही भाग? देख नी। रज, तम आणि सत। सत। वा, वा। हे तीन। हा। अतराम भागो का? देख नी। अतराम भागो कोनी? तर हा। कतेती लायो रे, कतेती लायो। झिगला तू रे कतसी लायो। झिगला तू रे कतसी लायो। बोल भाई बोल। बोल, बोल। वा, वा। वा, वा, बोल, बोल। कतेती लायो रे, कतेती लायो, झिगला तू रे कतसी लायो। झिगला तू रे कतसी लायो। अतराम भागच का? वो रुयेन पाणी भिजाणू लागच, बॉयलर तपाणू लागच, नंतर वोन सुकाणू लागच। छनी, पण वोर नंतर रुई तयार होच। वोर नंतर धागा तयार होच। उतराती भागच का? भागेनी। हे 49। हे माता मथेनी रे सकाने वाले ना। वा, वा, वा। कतेती लायो रे, कतेती लायो, झिगला तू रे कतसी लायो। झिगला तू रे कतसी लायो। हे चालू विषय पर हमेन कलेची प्रेम करावा प्रकाश भाऊ राठोड। ए भाऊ सामूती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद, धन्यवाद। 49 दन पडो दकाने मा न, मालम छेनी वो दकाने वाळे। छेनी। दकाने वाळेन सुद्धा मालम छेनी। उतराती भागो का? भागो कोनी। ए 9-10 घंटा। लागे तो ना सिरे। बोल, बोल। ए तयार रे गोरे दुनिया देखे ना। वाह। कते दिलायो रे, कते दिलायो, जिगरा रे, कते दिलायो, जिगरा रे, कते दिलायो। अतरी प्रक्रिया घडतो पर। हा। 9-10 घंटा लागे सिड़ेन, पछ तयार वेगो रे, दनिया देखेन। वा, वा, छेनी, हा। आपणो गजानन भाऊ जना क्यो? क्यो नी हूँ? हा। कला दुसरेर उसना कना फेडेवाळा छो। छेनी, आठवे मिनामा आपण वन आराधना कराचा, हे भगवान, हा, मन बार काढ। मन बार काढ। म तोन भुलेवाळ छेनी। पण बार आन बेईमान बणगेचा। बार आनताणी केव्हा, केव्हा करे। केव्हा, केव्हा करेचा, बेईमान बणगेचा रे। छेनी। तो संदीप, हा। वोर सारू, हा। ए मनक्या, सुंदर जन्म मळो छ रे, सेन सेरो जन्म कळगो छ, हा। तोन तारो जन्म कना कळेवाळ छ। कना कळे। तोन, हा। कना कळेवाळ छ। वा, वा। कारण, हा। भारी सुंदर जन्म मळो, मनक्या तोन भागेर कोनी कळो। भारी सुंदर जन्म मळो, मनक्या भागेर कोनी कळो, भागेर कोनी कळो। सुंदर जन्म मळो, भागेर कोनी कळो। भारी सुंदर जन्म मळो, मनक्या भागेर कोनी कळो, भागेर कोनी कळो। बाळ बिचारो दन भर कर काम। बाळ बिचारो दन भर कर काम, सांजवणा जाव कोटामा। टाइमे पर मळो कोनी काम, मनक्या। भागेर कोनी कळो, भारी सुंदर जन्म मळो रे मनक्या, भागेर कोनी कळो, भागेर कोनी कळो। बाळक बिचारो दन भर कर काम। शाबास। बाळक बिचारो दन भर कर काम। वा, वा, वा। सांजवणा जाव कोटामा। वा, वा, वा। वन टाइमे मळो कोनी खाणो रे मनक्या। वा, वा, वागेर कोनी कळो। वागेर कोनी कळो। वा। वो बळदेन कळगो बडा। हा, वा। की आपणो कोटा कुणसो छ, आपणो घर कुणसो छ। वा, वा। पण आता ती सोड, बराबर आपणे वावरेम जाय। वा, वा। आपणेच वावरेम जाय। शाबास। पण दूर करी रो छ मत रो। हा, वा। छेनी। हा। पद्धतशीर वावरेम जाय। वा, वा, वा। पण हे मनक्या, ई मनक्या कना जाय? सोडे नी, तो पटे नाही सुटो नी, तो कत थामी जेरो अंदाज छेनी। देखनी, वो बळदेन वाळो जीवन कळगो। वा, वा। आपणेन कना कळेवाळ छ। वा। वो एकांदी बळदेन एकांदी खांडेम नाक द। हा। ओन 15 दन जाय दो खांडेम। बरोबर। कतरा दन? वोच खांडेम जाय। 15 दन जाय द। हा, बरोबर। बराबर वोच खांडेम चरिय। हा। वो खांडेम ती काढ। हा। अन दुसरे खांडेम नाक। मोकाट जाय, विचार जाय। जायनी। जायनी। दुसरे खांडेम चरेन सुद्धा जायनी। हा। हे मनक्या, तोन स्वतःरो खांड आबेलन कळो कोनी छ। हा। छेनी। वा। तोन स्वतःरो खांड कळो कोनी छ। आबेलन येर वोर खांडेम जाजा, हातेती वेला करारो छी रे। वा भाई वा। हातेती वेला करारो छी। वेला करारो छी। शाबास रे। तारो स्वतःरो खांड वळखल। हा। तारो स्वतःरो खांड वळखल। खांड। हा। भारी सुंदर जन्म मळो। भारी सुंदर जन्म मळो रे मनक्या, भागेर कोनी कळो, भागेर कोनी कळो। बकरो रे जन्म देख। हा, बकरा रे तू जन्म ना देखा। बोल, बोल, बोल। डोरी, डोरी बोलले धाव खटिका। वा, वा। ओरे माथे न लगावती रो। भारी सुंदर जन्म मळो रे मनक्या, भागेर कोनी कळो, भागेर कोनी कळो। बकरा रे तू जन्मेन देखा, बकरा रे तू जन्मेन देखा, डोरी डोरी ले जाव खटिका। छेनी। हा। ओरे माथेन लगाव टिळो रे मनक्या। हा, वागेर कोनी कळो। वा, वा, वा। छेनी, बकरान वोर जलम समजगो बडा। हा, वा। बकरान जलम समजगो। समजगो। तोन मन कना समजेवाळो छ? हाव नी। तोन मन कना समजे? छेनी। हा। वोर सारू, हा, कळच रे, कळच। जरूर कळच। ए ओम्यान जरूर कळच। पण कना संतेर संगत लेणो गरजेर छ। गरजेर छ। छेनी। हा। संतेर संगत लेणो गरजेर छ। गुरुर संगत करणो गरजेर छ। वा, वा, वा। का? हा। की गुरु आपणेन से शिकावच रे, कूं चालणो लागच, कूं वागणो लागच। हाव नी। से शिक्षण आपणेन गुरु दच। हा बा। से शिक्षण गुरु दच। गुरु दच। हा बा। छेनी। हा। वोर सारू नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य का तो का सावध। कनासी सावध हेवाळ छा। हा बा। कनासी सावध हेवाळ छा। हावनी। हा बा। पण जमानो असो आवगो छ। छेनी। जमानो असो आवगो छ। वलटो आवगो छ रे। वलटो कसो? वलटो देखनी। हा। पेनार काळेम, हा, सासूरो राज र। वा, वा, वा। पेनार काळेम सासूरो राज। हा, अबकाळेर काळेम बोडीरो राज। बोडीरो राज छ। वा, वा। बोडीरो राज। राज छ। हावनी। छेनी। जमानो फरको। फरको। जना पवन महाराज क्यो। हा। जना पेनार काळेम गऊर पोळी सारू तरसते ते। तरसते ते महाराज। गऊर पोळी सारू तरसते ते। हावनी। पोळी पकाडन बोडी वेगी सासू, सासू वेगी बोडी। अन आब? आब? जार नवाळी वेगी। आब जारे सासू। जार? नवाळी वेगी। नवाळी वेगी। हाव। छेनी। वा, वा, वा। कारण हा। देखो, तमार सुबी तरी कतरा नवच वो। कारण चालेल, चालेल। कारण ताणी केर छ, ए मनक्या, हा, दी दनेरो जीवन मळो छ। सुधो सुधो वाग रे। सुधो सुधो वाग। वाग। वा। छेनी। हा, वा। हा, बोडी बाईरो, हा, बोडी बाईरो आवगो रे राज, सासू बेस हेट बोडी नचाव बाज, बोडी नचाव बाज। हा, बोडी बाईरो आवगो रे राज, सासू बेस हेट बोडी नचाव बाज। बोडी नचाव बाज। बोडी बाईरो आवगो रे राज, सासू बेस बोडी नचाव बाज, बोडी नचाव बाज। हा, बोडी बाईरो आवगो रे राज, सासू बेस हेट बोडी नचाव बाज। छेनी, जमानो असो आवगो छ। सासू बेस हेट बोडी चाव बाज। छेनी, हा, बोडी बाईरो आवगो रे राज, सासू बेस बोडी नचाव बाज, बोडी नचाव बाज। छन भर सासू, हा, सोफा सेटे पर बोडी कर आराम, जरा खांड दियेन, ए काकी, जरा खांड दियेन, सुतेरी रे लाज, सासू बेस हेट बोडी नचाव बाज, बोडी नचाव बाज। बोडी बाईरो आवगो रे राज, सासू बेस बोडी नचाव बाज, बोडी नचाव बाज। हांडी गिलास घडिया, ए भिया, हांडी गिलास घडिया, घरेरे माई वाज। बोडी नचाव बाज, बोडी नचाव बाज। बोडी बाईरो आवगो रे राज, सासू बेस बोडी नचाव बाज, बोडी नचाव बाज। छोरा र जना कर आंग आंग। हा। छोरा देखत, देखनी, आंग आंग कुणसोई काम करल। पण न र छोरा जना, हा, पसराव टांग। छेनी। हांडी घड्या गिलास घरे माई वाज। वा, वा, वा। हांडी घड्या गिलास घरे माई घरे वाज। का? हा। कारण काम करेर कोटाळो आवगो। हा। तनई दे। तन, हा, तन कन वाज। तन। कारण हा। बोडी बाईरो आवगो रे रात, सासुरे घरे जमाई न जाव बार, बोडी न जाव रे बार। याडी बिचारी, कर, कर, कर। बोडी पावरो, वेणी अवसर। हा, बोडी बाई, बोडी राजा, सासुरे बैठ, बोडी न जाव बाज, बोडी न जाव रे बाज। हो, हो, हो। सेवालाल भगवान की जय। पण अब बात छेनी भिया, वो ना अब पलंग करना को। भाई, मग चलो, अब प्रण भाई साहब, चलो, मार। खरोखर ई परिस्थिती बिघडली छ। चलो। पहिले का आपल्याला बात छे काय? छेनी। बोडी सासू कन नव खोवान जाती ती। पलंग आवगो, खुर्ची आवगी, डायनिंग टेबल आवगो। लाजे गाजे ती जाती ती, पण आबा असं उलटो वेगो। खरोखर भ्या, तमार विचार मांडे, एम काही गमत छेनी। आबा हमार याडी भेन वसेज गजानन भैया चौहान बेलतळा, ये संस्कृती लेताणी तमेन गीत आपणेन गायवाळ छ। तो याडियो आव, गजानन भैया आपणो सोबत सातणो हरिया पिलर ने वेले सातणो आवालेच बोले वो छोडते छोडते रेगे, वो संस्कृती आबा आंगले जावाळ छ। तर भ्या। हा, बापू घर जातो, मग बोलतो।